दीपक दिलकश। जल्दी जल्दी आंगन लिपावे निराकार सातो बहिना यही है दुआरी। जल्दी जल्दी आंगन लिपावे निराकार सातो बहिना यही है दुआरी। बाघा कहार लेके चलल बा घुमावे अब पहिले कैला ना तैयारी। ए माई बाघा कहार लेके चलल बा घुमावे अब पहिले कैला ना तैयारी। म्यूजिक बाय मंत्र स्टूडियो। कहवा बैठैबो माई के काया थी खियाई। चुनरी न लैल कैसे चुनरी चढ़ाई। कहवा बैठैबो माई के काई खियाई। चुनरी न लैल कैसे चुनरी चढ़ाई। रुनु की झुनु की है मैया मोरी दुलारी आवे दरहिया बहारो। बाघा कहार लेके चलल बा घुमावे अब हिले कैला ना तैयारी। ए माई बाघा कहार लेके चलल बा घुमावे अब पहिले कैला ना तैयारी। आरती उतारब माई के अढ़ौल चढ़ाई के मनावा जुड़ा रह जाई झुलुआ झुलाई के। हाँ आरती उतारब माई के अढ़ौल चढ़ाई के मनावा जुड़ा रह जाई झुलुआ झुलाई के। खुश हो के मैया रानी दिहे बड़ा दानवा बुझ मनीष के लाचारी। बाघा कहार लेके चलल बा घुमावे अब हिले कैला ना तैयारी। ए माई बाघा